कविं हवामहे कविं कवीनामुपवश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिस्सेदसादनम् श्रीविघ्नेश्वराय नमः। प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती धीना पवित्रवदाय सरस्वत्यै नमः। इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधानि ददे पदं समो ओडवस्य वासुरे विष्णवे नमः। देवीं वाचमजनयन्त देवाः तां विश्वरूपा पशवोदन्ति सा नो मन्द्रेशमूर्जन्दुहानां धेनुर्वागस्वानुपदुष्टुदयितुं देव्यै नमः। भास्कराय विद्महे महद्युतिकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात्। सूर्याय नमः। तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। रुद्राय नमः। शङ्खानि चापशरबिन्दकरान्तनेत्रां दिग्मेतरां कुशलया विलसत्किरीटां सिंहस्थितां तदुरसिद्धरतां च दुर्गां दूरान्निभां दुरितवर्गहरान्नभामि उमामेश्वर्यै नमः। इदं फलं मया देवास्तापितं बृहदोत्तमान् तेन वेद प्राप्तिर्भवेज्जन्मनि जन्मनि सान्निध्यसपरिवारदेवताभ्यो नमः। प्रार्थनां समर्पयामि। ಕರ್ಮಾಂತೇಜ ಪುನಃ ಎಂಬುದಾಗಿ ನಾವೊಂದು ಕರ್ಮವನ್ನು ಮಾಡುವಾಗ ನಮ್ಮ ಕುಟುಂಬದ ಹಿರಿಯರನ್ನು ಅದೇ ರೀತಿ ತರವಾಡು ಮನೆಯಲ್ಲಿ ಆರಾಧನೆ ಮಾಡಿಕೊಂಡು ಬಂದಂಥ ದೇವದೇವರುಗಳನ್ನ ಗ್ರಾಮ ದೇವರುಗಳನ್ನ ಕುಲದೇವರುಗಳನ್ನ ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಳ್ಳುವಂಥದ್ದು. ಅದೇ ಉಮಾಮೇಶ್ವರಿಯಲ್ಲೂ ಸಹ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಳ್ಳುವಂಥದ್ದು. ಶರನ್ನವರಾತ್ರಿಯ ಪರ್ವಕಾಲದಲ್ಲಿ ವರ್ಷಂಪ್ರತಿ ಮಾಡಿಕೊಂಡು ಬರುವ ಹಾಗೆ ಆ ನಾಗರಾಜನ ಸನ್ನಿಧಾನದಲ್ಲಿ ಸಾಮೂಹಿಕವಾಗಿ ಆತ್ಮೀಯತಾಪನ ಸೇವೆಯನ್ನು ನಾವು ಮಾಡಿಕೊಂಡು ಬರ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅದೇ ರೀತಿ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಆ ಸಾಮೂಹಿಕವಾಗಿ ಆಶ್ರಯತಾಪನ ಸೇವಾರಾಧನೆಯನ್ನು ನಾವು ಮಾಡಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಮಾಡಿಕೊಡಲಿಕ್ಕೆ ಆಶ್ರಯತಾಪನ ಸೇವೆಗೆ ಇರತಕ್ಕಂಥ ಬರತಕ್ಕಂಥ ಯಾವುದೇ ರೀತಿಯ ಸುತ್ತಗಳಿದ್ರು ಅದನ್ನು ದೂರವಾಗಬೇಕು. ಆ ಸೇವೆಯನ್ನು ಮಾಡಿಸಿಕೊಂಡವರಿಗೆ ಆ ನಾಗ ಸಂಬಂಧವಾಗಿರತಕ್ಕಂಥ ಬರತಕ್ಕಂಥ ಯಾವುದೇ ರೀತಿಯ ದೋಷಗಳಿದ್ದು ಅದರಿಂದ ನಿವಾರಣೆ ಆಗಬೇಕು. ಆ ಆಶ್ರಯತಾಪನೆಯ ಸಂಪೂರ್ಣ ಫಲ ಮತ್ತು ನಮ್ಮತ್ತರಿಗೂ ನಮಗೂ ಆಡಳಿತ ವರ್ಗದವರಿಗೂ ಈ ಒಂದು ಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೂ ಈ ಒಂದು ಸ್ಥಳಕ್ಕೂ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗಬೇಕು. ಬರತಕ್ಕಂಥ ಯಾವುದೇ ರೀತಿಯ ಅಗತ್ಯಗಳಿದ್ದು ಆ ಉಮಾಮೇಶ್ವರಿ ಅದನ್ನೆಲ್ಲ ನಿವಾರಣೆ ಮಾಡಿಕೊಟ್ಟು ಆ ನಾಗರಾಜನ ಪೂರ್ಣಾನುಗ್ರಹ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುವ ಹಾಗೆ ಅನುಗ್ರಹ ಮಾಡಿಕೊಡಬೇಕು ಎಂಬುದಾಗಿ ಕರ್ಮಾರಂಭದಲ್ಲಿ ತಾಯಿಯಲ್ಲಿ ಮಾಡಿಕೊಳ್ಳತಕ್ಕಂಥ ಪ್ರಾರ್ಥನೆ. ಉಮಾಮೇಶ್ವರಿಯೈ ನಮಃ. ಮನಸೋದ್ದಿಷ್ಟ ಪ್ರಾರ್ಥನಾಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ.
विद्यावृंदे लक्ष्मीप्रत्यंगियोत्रापि श्री लक्ष्मीनारायणाभ्यां उमामहेश्वराभ्यां वाणीयन्यकृपाभ्यां सीतारामाभ्यां सजीवसुन्दराभ्यां अरुन्धज्योतिष्ठाभ्यां दुर्गायै महं गणपते महं क्षेत्रपालाभ्यां वाक्योन्माचार्योन्माचार्योन्मान् उत्तरदेवताभ्योन्मः कुलदेवताभ्योन्मः ग्रामादेवताभ्योन्मः श्रीमद्भगवत अश्वलायनाचार्योन्मः प्रारम्भकालद मुहूर्तमस्तु मुहूर्तम् प्रारम्भकालद मुहूर्तमस्तु विष्णुराध्याय प्रवर्तमानश्चाद्य ब्रह्मणः द्वितीयप्रान्ते श्रीहरे श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे उन्नतमादे च बुद्धिदेवव्रतखण्डे भारतवर्षे परशुरामक्षेत्रे शक्यपर्वते भूलोके ऋतुवारकानामवार्गे शुभकृतनामसंवत्सरस्य दक्षिणायने शरदऋतौ आश्वीजमासे शुक्ले पक्षे अद्य पंचम्यां संवासरस्तु भार्गवासरेष्ठायाम् एवं निर्दिष्टायां पुण्यायां पुण्यकाले महापुण्यसुमध्यौ सर्वेषां महाजनानां उद्वानक्षत्रे सिंहराशो जातस्य दिनेशनामानां तेजाङ्गानां शुभ एकादशस्थानपुरप्राप्तं उत्तराषाढनक्षत्र धनुराशो जाताय मकरराशो जाताय जयश्री नाम्नी तेजाङ्गानां शुभ एकादशस्थानपुरप्राप्तं सकुटुम्बानां क्षेमस्थैर्यविश्वावयायुष्ठानदारोग्य ऐश्वर्यादृष्टं ज्येष्ठानक्षत्रे वृश्चिकराशो जातस्य यशवन्ति ईश्वरनामानां तेषाङ्गानां शुभ एकादशस्थानप्राप्तं ज्येष्ठानक्षत्रे वृश्चिकराशो जातस्य अपर्णा दिनेशनामानां तेषाङ्गानां शुभ एकादशस्थानप्राप्तं स्वातिनक्षत्रे तुलाराशो जातस्य आराध्या भरतनामानां तेषाङ्गानां शुभ एकादशस्थानप्राप्तं नक्षत्रे वृषभराशो जातस्य उमावती वासुनामानां तेषाङ्गानां शुभ एकादशस्थानप्राप्तं भव्यश्री नाम्नी तेषाङ्गानां शुभ एकादशस्थानप्राप्तं मघानक्षत्रे शुभराशो जातस्य माधवनामानां तेषाङ्गानां शुभ एकादशस्थानप्राप्तं मृगशिरा नक्षत्रे उत्तरराशो जातस्य शुभनक्षत्र शुभराशो जातस्य आश्लेषा नक्षत्रे कर्काटकराशो जातस्य निर्मला नाम्नी तेषाङ्गानां शुभ एकादशस्थानप्राप्तं मृगशिरा नक्षत्रे उत्तरराशो जातस्य वन्द्या नाम्नी तेषाङ्गानां शुभ एकादशस्थानप्राप्तं नक्षत्रमिल्वा शुभनक्षत्र धनुराशो जातस्य गीता रघुरामनामानां तेषाङ्गानां शुभ एकादशस्थानप्राप्तं शुभनक्षत्रे शुभराशो जातस्य शरण्नाम्नी तेषाङ्गानां शुभ एकादशस्थानप्राप्तं शुभनक्षत्रे शुभराशो जातस्य गौतमी नाम्नी तेषाङ्गानां शुभ एकादशस्थानप्राप्तं शुभनक्षत्रे शुभराशो जातस्य जयन्ती नामानां शुभनक्षत्रे शुभराशो जातस्य गिरिजा नाम्नी तेषाङ्गानां शुभ एकादशस्थानप्राप्तं शुभनक्षत्रे शुभराशो जातस्य भास्करनामानां तेषाङ्गानां शुभ एकादशस्थानप्राप्तं विशाखानक्षत्रे तुलाराशो जातस्य तुलसी नाम्नी तेषाङ्गानां शुभ एकादशस्थानप्राप्तं शुभनक्षत्रे शुभनक्षत्रे शुभराशो जातस्य सायप्रसादनामानां तेषाङ्गानां शुभ एकादशस्थानप्राप्तं शुभनक्षत्रे शुभराशो जातस्य संध्या प्रवीणनामानां तेषाङ्गानां शुभ एकादशस्थानप्राप्तं शुभनक्षत्रे शुभराशो जातस्य सुन्दरनामानां तेषाङ्गानां शुभ एकादशस्थानप्राप्तं शुभनक्षत्रे शुभराशो जातस्य भास्करनामानां तेषाङ्गानां शुभ एकादशस्थानप्राप्तं शुभनक्षत्रे शुभराशो जातस्य संध्या प्रवीणनामानां तेषाङ्गानां शुभ एकादशस्थानप्राप्तं शुक्लानक्षत्रे कन्याराशो जातस्य प्रदीप कुमारनामानां तेषाङ्गानां शुभ एकादशस्थानप्राप्तं भरणीनक्षत्रे मेषराशो जातस्य महालिङ्गनामानां तेषाङ्गानां शुभ एकादशस्थानप्राप्तं कुम्भानक्षत्रे सिंहराशो जातस्य मनीषनामानां तेषाङ्गानां शुभ एकादशस्थानप्राप्तं धनिष्ठानक्षत्रे कुम्भराशो जातस्य किशोरनामानां तेषाङ्गानां शुभ एकादशस्थानप्राप्तं शुभ
शुभनक्षत्र शुभराशुजातस्य भविक्रामाणां तेषां ग्रहाणां शुभ एकादशस्थानप्राप्तं शुभनक्षत्र शुभराशुजातस्य कृष्ण श्वेतनामानां तेषां ग्रहाणां शुभ एकादशस्थानप्राप्तं उपानक्षत्र शुभराशुजातस्य रक्षन् सागरना प्रेम सागरनामानां तेषां ग्रहाणां शुभ एकादशस्थानप्राप्तं ಅತ್ಯಜಾ ನಕ್ಷತ್ರಗಳು ಅವರ ಹೆಸರನ್ನು ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ಸ್ಮರಣೆಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಳ್ಳಿ. ಆ ನಕ್ಷತ್ರಕ್ಕೆ ಬರುವಂಥ ರಾಶಿಯನ್ನು ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ಸ್ಮರಣೆಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಳ್ಳಿ. ಎಲ್ಲರೂ ಹೇಳಿ ಮಮ ಸಕುಟುಂಬಾನ ಕ್ಷೇಮ ಸ್ಥೈರ್ಯ ಜಯ ವಿಜಯ ಅಭ್ಯುದಯಾರ್ಥಂ ಧರ್ಮಾರ್ಥ ಕಾಮ ಮೋಕ್ಷ ಚತುರ್ವಿಧ ಫಲ पुरुषार्थ सिद्ध्यर्थं नागराजस्य पूर्णानुग्रह प्राप्त्यर्थं कुटुम्बे स्थित समस्त सर्प वध दोष दुरित निवारणार्थं कुटुम्बे स्थित नाग संबंधित चर्मव्याधि रक्त संबंधित व्याधि निवारण द्वारा नागराजस्य पूर्णानुग्रह प्राप्त्यर्थं उमामहेश्वरी सन्निधौ स्थित नागराजस्य सन्निधौ आद्यैषावदे देवाराधनम् आचार्यस्य मुखेन कारयिष्ये करिष्ये ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಮಹಾಗಣಪತಿಯನ್ನು ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಳ್ಳುವಂಥದ್ದು. ಒಂದು ಕರ್ಮವನ್ನು ಮಾಡುವಾಗ ಮೊದಲಿಗೆ ಮಹಾಗಣಪತಿ ಆರಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಳ್ಳಬೇಕು ಎಂಬುದಾಗಿ. ಯಾಕೆಂತಂದರೆ ಅವನನ್ನು ವಿಗ್ರಹಸ್ಥ ಎಂಬುದಾಗಿ ಕರೆದಿದ್ದಾನೆ. ನಾವು ಮಾಡುವಂಥ ಒಂದು ಕರ್ಮವನ್ನು ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ನಾಶ ಮಾಡಬೇಕು ಆ ಮಹಾಗಣಪತಿ ಗೊತ್ತಿದ್ದು ಒಳ್ಳೆಯ ರೀತಿಯಿಂದ ಆ ಕರ್ಮವನ್ನು ಪೂರ್ಣ ಮಾಡಿಕೊಡಬೇಕು ಮಹಾಗಣಪತಿಗೆ ಗೊತ್ತು. ಹಾಗೆ ಗಣಪತಿಯನ್ನು ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಳ್ಳಿ. ಆಟ್ಯಜಾವಲಿ ಸೇವೆಯನ್ನು ಶರನ್ನವರಾತ್ರಿಯ ಪರ್ವಕಾಲದಲ್ಲಿ ನಾವು ಮಾಡಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಮಾಡಿಕೊಳ್ಳಲಿಕ್ಕಿರುವಂಥ ಆಟ್ಯಜಾವಲಿ ಸೇವೆಯ ಪೂರ್ಣ ಫಲ ಯಾರ್ಯಾರು ಆಟ್ಯಜಾವಲಿ ಸೇವೆಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಂಡಿರ್ತಾರೋ ಅವರ ಎಲ್ಲರ ಜಾತಕ ಭಾವಕ್ಕೆ ಸೇರಬೇಕು. ಅದೇ ರೀತಿ ಈ ಒಂದು ಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೆ ಬರತಕ್ಕಂಥ ಅದ್ಭುತವಂತರಿಗೂ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗಬೇಕು. ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುವಲ್ಲಿ ಬರತಕ್ಕಂಥ ಯಾವುದೇ ರೀತಿಯ ಸಾಮರ್ಥ್ಯಗಳಿವೆ ಅದನ್ನು ಆ ಮಹಾಗಣಪತಿ ನಿವಾರಣೆ ಮಾಡಿಕೊಟ್ಟು ಆ ನಾಗರಾಜನ ಪೂರ್ಣಾನುಗ್ರಹ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುವ ಹಾಗೆ ಅನುಗ್ರಹ ಮಾಡಿಕೊಡಬೇಕು ಎಂಬುದಾಗಿ ಸಿದ್ಧಾಪೂರ್ವಕವಾಗಿ ಮಹಾಗಣಪತಿಯನ್ನು ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಳ್ಳುವಂಥದ್ದು. ಮಹಾಗಣಪತಿ ಪ್ರಮೋದಿಷ್ಟ ಪ್ರಾರ್ಥನಾ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಪ್ರಾರ್ಥನಾ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ತತ ಪೂಜಾರಾಧನೆಯ ಮಹಾಗಣಪತಿ ಪ್ರಿಯತಾಂ अथ भुवनेश्वरी पूजा करिष्ये बार पूजा करिष्ये गुरुद्वारे द्वारे द्वारे भुवनेश्वरी निर्वाह नैवेद्य अक्षय प्रोदत्तापिता कदली नैवेद्यं नैवेदयामि स्वाहा। ओम प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा ज्ञानाय स्वाहा उदानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा। मध्ये मध्ये पाणिं समर्पयामि समर्पितं नैवेद्यं विसर्जयामि। मुंडिन्ये नमः रक्तिरस्तु देवी सर्वजनता दयावत्कर्मावतारकं तावत्तं विजयभावेन मण्डले उत्तराभवान् भुवनेश्वरी नमः प्रार्थनां समर्पयामि पूजाराधनेन भुवनेश्वरी प्रियताम्। अथ मण्डलमध्ये सुब्रह्मण्यात्माहनं करिष्ये बारबार पूजा करिष्ये गुरुद्वारे द्वारस्य नमः धात्रे नमः दक्षिणद्वारे द्वारस्य नमः चण्डाय नमः द्वारे द्वारस्य नमः जयान्मः उत्तरद्वारे द्वारस्य नमः खनिजे नमः पुष्पनिजे नमः बारबार पूजा समर्पयामि। पीठपूजा करिष्ये आधारशक्ते नमः मूलप्रकृते नमः पूर्वाय नमः अनन्ताय नमः वास्तुपुरुषाय नमः
श्वेतक्षत्राय नमः धवलजामराय नमः धर्माय नमः ज्ञानाय नमः ऐश्वर्याय नमः अनेश्वर्याय नमः अनेकविग्रहाय नमः आनन्दकुंजाय नमः सविंदाय नमः मट्टमंडलाय द्वादशकलात्मने नमः कुंभमंडलाय षोडशकलात्मने नमः मम मन्यमंडलाय दशकलात्मने नमः संसत्वाय नमः संसदते नमः संसदते नमः मायाय नमः विद्याय नमः हम आत्मने नमः आमंडलात्मने नमः हम ब्रह्मात्मने नमः ह्रीं ज्ञानात्मने नमः गीतपूजां समर्पयामि ओम नमो भगवते प्रभुदात्मने सकलगुणशक्तिकाय श्रीयोगाय सर्वविदात्मने नमः सुवर्णपीठं भयामि वास्तवोपजामि गंगामध्याय जगदेश्वर अरण्यामि अव्याजं मण्डलमध्ये आवाहयाम्यहं सशक्तिदागदाय दलवादोलङ्कारपूजिताय सुब्रह्मण्येश्वराय नमः सुब्रह्मण्येश्वरम् आवाहयामि स्नानान् पूजयामि आवाहि भगवान् संस्थापितो भगवान् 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 गायत्री गंधाय सुब्रह्मण्येश्वरो देवताय षडाननं समर्पणं महामन्त्रं स्थापयामि आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम भूर्भुवस्सुवः ओम चतुष्रवसे नमः ओम चतुष्रवसं वावायामि वः चतुष्रवसं वावायामि वः चतुष्रवसं वावायामि स्थापयामि पूजयामि ओम भूर्भुवस्सुवः दूरश्रवसे नमः ओम दूरश्रवसं वावायामि वः दूरश्रवसं वावायामि वः दूरश्रवसं वावायामि भूर्भुवस्सुवः दूरश्रवसं वावायामि स्थापयामि पूजयामि ओम भूर्भुवस्सुवः ग्रावाय नमः ग्रावं वावायामि वः ग्रावं वावायामि वः ग्रावं वावायामि भूर्भुवस्सुवः ग्रावं वावायामि स्थापयामि पूजयामि ओम भूर्भुवस्सुवः अजगराय नमः अजगरं वावायामि वः अजगरं वावायामि वः अजगरं वावायामि भूर्भुवस्सुवः अजगरं वावायामि स्थापयामि पूजयामि ओम भूर्भुवस्सुवः चित्तकृष्टाय नमः चित्तकृष्टं वावायामि वः चित्तकृष्टं वावायामि वः चित्तकृष्टं वावायामि भूर्भुवस्सुवः चित्तकृष्टं वावायामि स्थापयामि पूजयामि ओम भूर्भुवस्सुवः वैशालाय नमः वैशालं वावायामि वः वैशालं वावायामि वः वैशालं वावायामि भूर्भुवस्सुवः विशालं वावायामि स्थापयामि पूजयामि ओम उपरिकाय स्वाहा उपरिकं वावायामि वः उपरिकं वावायामि वः उपरिकं वावायामि भूर्भुवस्सुवः उपरिकाम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम भूर्भुवस्सुवः तारक्ष्याय नमः तारक्ष्यं वावायामि वः तारक्ष्यं वावायामि वः तारक्ष्यं वावायामि भूर्भुवस्सुवः तारक्ष्यं वावायामि स्थापयामि पूजयामि ओम भूर्भुवस्सुवः चिकिने नमः चिकिं वावायामि वः चिकिं वावायामि वः चिकिं वावायामि भूर्भुवस्सुवः चिकिं वावायामि स्थापयामि पूजयामि ओम भूर्भुवस्सुवः आटकाय नमः आटकं वावायामि वः आटकं वावायामि वः आटकं वावायामि भूर्भुवस्सुवः आटकां वावायामि स्थापयामि पूजयामि ओम भूर्भुवस्सुवः अरुणांगाय नमः अरुणांगं वावायामि वः अरुणांगं क्षीरस्नानं समर्पयामि क्षीरस्नानं स्थापयिष्ये ओम भुजङ्गेशाय प्रवाय धीमहि उत्तरस्नानं समर्पयामि नदीस्नानं समर्पयामि नदीस्नानानन्तरं स्थापयिष्ये भुजङ्गेशाय प्रवाय धीमहि समर्पयामि ओम घृतस्नानं समर्पयामि घृतस्नानानन्तरं स्थापयिष्ये भुजङ्गेशाय प्रवाय धीमहि शुद्धोदकस्नानं समर्पयामि मदनस्नापयिष्ये मध्वादारदायते मदोद्गमनं
गन्धोदकस्नानं समर्पयामि पूर्वकीर्तनाविषये चापरिहिरावाय पञ्चपुत्रीः प्राप्तमित्रं मन्त्रं फलोदकस्नानं समर्पयामि क्षीरन्नदिकसञ्जीवाय मधुजकर्यान्वितं चामृतं ग्रहाणेनं जगन्नाथमोऽस्तुते अष्टकुलनागराजाय महाय पञ्चामृताभिषेकस्नानं समर्पयामि महाभिषेकं करिष्ये ॐ भद्रं कर्णेन श्रूयामदेवाः भद्रङ्गस्य भाग्यभेजप्ताः शरीरङ्गाय यजुष्वाकं सत्प्रणोभिः दशेमदेवै नम्बिरायोः स्वस्त्रिन्द्रो दृष्टवाः स्वस्तिरप्तानेन ओम सर्पिण्यै स्वाहा भूसर्पिणी इमं परिग्रहाण यजमान सकुटुम्बं पालय पालय समस्तभक्तजनान् पालय पालय उत्तादिरोगान् नाशय नाशय आयुर्वर्धय वर्धय अनेन बलिदानेन स्वाहा भूदंष्टिणी इमं परिग्रहाण समस्तभक्तजनान् पालय पालय उत्तादिरोगान् नाशय नाशय आयुर्वर्धय वर्धय अनेन बलिदानेन भीषण्यै स्वाहा ओ भीषणी इमं बलिग्रहाण यजमान सकुटुम्बं पालय पालय समस्तभक्तजनान् पालय पालय उत्तादिरोगान् नाशय नाशय आयुर्वर्धय वर्धय अनेन बलिदानेन भीषणी प्रियताम् ओम ब्राह्मण्यै स्वाहा ओम ब्राह्मणी इमं बलिग्रहाण यजमान सकुटुम्बं पालय पालय समस्तभक्तजनान् पालय पालय उत्तादिरोगान् नाशय नाशय आयुर्वर्धय वर्धय अनेन बलिदानेन ब्राह्मणी प्रियताम् ओम प्रणोद्गार्यै स्वाहा ओम भूः भणोद्गारिणी इमं बलिग्रहाण यजमान सकुटुम्बं पालय पालय समस्तभक्तजनान् पालय पालय उत्तादिरोगान् नाशय नाशय आयुर्वर्धय वर्धय अनेन बलिदानेन भणोद्गारिणी प्रियताम् ओम कालरात्रै स्वाहा ओम कालरात्रै स्वाहा भूः कालरात्रि इमं बलिग्रहाण यजमान सकुटुम्बं पालय पालय समस्तभक्तजनान् पालय पालय उत्तादिरोगान् नाशय नाशय आयुर्वर्धय वर्धय अनेन बलिदानेन कालरात्रि प्रियताम् यमज्जिह्वायै स्वाहा भूः यमज्जिह्वा इमं बलिग्रहाण यजमान सकुटुम्बं पालय पालय समस्तभक्तजनान् पालय पालय उत्तादिरोगान् नाशय नाशय आयुर्वर्धय वर्धय अनेन बलिदानेन यमज्जिह्वप्रियताम् ओम स्वाहा भूः कुमुद्वति इमं बलिग्रहाण यजमान सकुटुम्बं पालय पालय समस्तभक्तजनान् पालय पालय उत्तादिरोगान् नाशय नाशय आयुर्वर्धय वर्धय अनेन बलिदानेन कुमुद्वति प्रियताम् ओम भूः विद्युज्जिह्वायै स्वाहा भूः विद्युज्जिह्वा इमं बलिग्रहाण यजमान सकुटुम्बं पालय पालय समस्तभक्तजनान् पालय पालय उत्तादिरोगान् नाशय नाशय आरोग्यं देहि अनेन बलिदानेन विद्युज्जिह्वप्रियताम् ओम काल्यै स्वाहा भूः काली इमं बलिग्रहाण यजमान सकुटुम्बं पालय पालय समस्तभक्तजनान् पालय पालय उत्तादिरोगान् नाशय नाशय आयुर्वर्धय वर्धय अनेन बलिदानेन काल्यै प्रियताम् स्वाहा भूः दूते इमं बलिग्रहाण यजमान सकुटुम्बं पालय पालय समस्तभक्तजनान् पालय पालय उत्तादिरोगान् नाशय नाशय आयुर्वर्धय वर्धय अनेन बलिदानेन दूतिप्रियताम् ओम यमदूते स्वाहा भूः यमदूते इमं बलिग्रहाण यजमान सकुटुम्बं पालय पालय समस्तभक्तजनान् पालय पालय उत्तादिरोगान् नाशय नाशय आयुर्वर्धय वर्धय अनेन बलिदानेन यमदूतिप्रियताम् ओम सर्पेभ्यः स्वाहा भो सर्प इमं बलिग्रहाण यजमान सकुटुम्बं पालय पालय समस्तभक्तजनान् पालय पालय उत्तादिरोगान् नाशय नाशय आरोग्यं देहि अनेन बलिदानेन अतिविषेभ्यः स्वाहा भूः अतिविष इमं बलिग्रहाण यजमान सकुटुम्बं पालय पालय उत्तादिरोगान् नाशय नाशय आयुर्वर्धय वर्धय अनेन बलिदानेन अतिविषप्रियताम् स्वाहा भूः दशभोगन् इमं बलिग्रहाण यजमान सकुटुम्बं पालय पालय समस्तभक्तजनान् पालय पालय उत्तादिरोगान् नाशय नाशय
आयुर्वर्धय वर्धयानेन बलिदानेन दन्तप्रियताम् ओम जवराय स्वाहा भूः जवर इमं बलिं ग्रहाण ग्रहाण यजमान सकुटुम्बं पालय पालय समस्त भक्तजनां पालय पालय उक्तादिरोगान् नाशय नाशय आरोग्यं देहि देहि अनेन बलिदानेन जवराय इमं बलिं ग्रहाण ग्रहाण यजमान कुटुम्बं पालय पालय समस्त भक्तजनां पालय पालय उक्तादिरोगान् नाशय नाशय आयुर्वर्धय वर्धय आरोग्यं देहि देहि अनेन बलिदानेन ओम लावते स्वाहा ऐरावते स्वाहा भू ऐरावत इमं ग्रहाण ग्रहाण इमं बलिं ग्रहाण ग्रहाण यजमान कुटुम्बं पालय पालय समस्त भक्तजनां पालय पालय उक्तादिरोगान् नाशय नाशय आयुर्वर्धय वर्धय आरोग्यं देहि देहि अनेन बलिदानेन नामप्रियताम् दत्ताय स्वाहा भूः दत्त इमं बलिं ग्रहाण ग्रहाण यजमान सकुटुम्बं पालय पालय समस्त भक्तजनां पालय पालय उक्तादिरोगान् नाशय नाशय आयुर्वर्धय वर्धय अनेन बलिदानेन
राजाधिराजाय उग्रसायिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे तमेकामान् कामकामाय विष्णुवे कामे वै श्रवणो दातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः पर्याप्तानन्तराजाय सर्वोत्तमवाट्सर्वत्यापरि सर्वस्तैके सर्वमेवतेन आप्नोति सर्वं जयते वेदोक्तमन्त्रपुष्पं समर्पयामि गुरुब्रह्मा गुरुदेवोश्वरः तस्मै श्री गुरवे नमः अखण्डमण्डलाकारं व्याप्तेन चराचरं तत्त्वन्वयेन तस्मै श्री गुरवे नमः गुरवे नमः समर्पयामि नमो गणेशाय विघ्नेशाय नमो नमः विनायकाय
ಮಂಗಲಾಯ ನಮೋ ನಮಃ ಮಹಾಗಣಪತೆ ನಮಃ ಪ್ರಾರ್ಥನಾನ್ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಚಕ್ರಜಾಪಚಲಭಿನ್ನಕರಾತ್ಮನೆ ದಿಗ್ವೇದನಾಮುಚಲಜಾಪಕ್ರೀನಾಂ ನಿಮ್ಮರ್ಜಿದಾಂ ಸುರಸಿಂಹರಾಂಜಲಮಹೋಜ್ವಲಂ ಸರ್ವೋ ನಾಗಪತಿಂ ಶೇಷಂ ವಂದೇ ನಾಗೇಂದ್ರಂ ಅವ್ಯಯಂ ನಾಗರಾಜಾಯ ನಮಃ ಅಷ್ಟಕುಲ ನಾಗೇಭ್ಯೋ ನಮಃ ಪ್ರಾರ್ಥನಾನ್ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಮಂಗಲಾಯನಾದಂಥ ಆ ಅಷ್ಟಕುಲ ನಾಗರಾಜನನ್ನು ಮಂಡಲ ಮಧ್ಯದಲ್ಲಿಯೂ ಅದೇ ರೀತಿ ಆ ಎಲ್ಲ ನಾಗ ಸಂಕುಲಗಳನ್ನು ಮಂಡಲಿನ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಆವಾಹನೆಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಂಡು ಆ ನಾಗಗಳಿಗೆ ಷೋಡಶೋಪಚಾರ ಪೂಜಾರಾಧನೆಗಳನ್ನು ಮಾಡಿಕೊಂಡು ಬಲಿಹರಣಾದಿ ಕರ್ಮವನ್ನು ಮಾಡಿಕೊಂಡು ಸಮರ್ಪಣೆಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಂಡು ಮಂಗಳಾರತಿಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಈ ಒಂದು ಕಾಲವನ್ನು ಆ ನಾಗಗಳ ಪ್ರಸನ್ನ ಕಾಲ ಎಂಬುದಾಗಿ ಕರೆಯುತ್ತಾರೆ. ಈ ಪ್ರಸನ್ನ ಕಾಲದಲ್ಲಿ ಆ ನಾಗಗಳಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಳ್ಳುವಂಥದ್ದು. ಭೂಮಿಯ ಮೇಲೆ ನಮಗೆ ಕಣ್ಣಿಗೆ ಕಾಣುವ ದೇವರು ಅಂತಂದರೆ ನಾಗ ಎಂಬುದಾಗಿ. ಮತ್ತೆಲ್ಲ ದೇವರುಗಳನ್ನು ನಾವು ಬಿಂಬದಲ್ಲಿ ಆವಾಹನೆ ಮಾಡಿ ಆರಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡ್ತೇವೆ. ಆದರೆ ಇದು ಮಾತ್ರ ನಮ್ಮ ಕಣ್ಣಿಗೆ ಕಾಣ್ತದೆ. ಇದನ್ನು ಒಂದೆಡೆಯಲ್ಲಿ ಸರ್ಪ ಎಂಬುದಾಗಿ ಕರೆದಿದ್ದಾರೆ. ಆ ನಾಗನು ಸರಸರನೆ ಸರಿದು ಹೋಗುವವರಾದ್ದರಿಂದ ಅವನನ್ನು ಒಂದೆಡೆಯಲ್ಲಿ ಸರ್ಪ ಎಂಬುದಾಗಿ ಕರೆದಿದ್ದಾರೆ. ಇನ್ನೊಂದೆಡೆಯಲ್ಲಿ ನಿಧಿರಕ್ಷಕ ಎಂಬುದಾಗಿ ಕರೆದಿದ್ದಾರೆ. ಹಳತ್ತು ಕಾಲದಲ್ಲಿ ರಾಜರ ಕಾಲದಲ್ಲಿ ಇಟ್ಟಂಥ ನಿಧಿಗಳನ್ನು ರಕ್ಷಣೆ ಮಾಡುವಂಥ ಸಂಪೂರ್ಣ ಜವಾಬ್ದಾರಿ ಈ ನಾಗನಿಗುಂಟು. ಅದಕ್ಕೆ ಬೇಕಾಗಿ ಇವನನ್ನು ನಿಧಿರಕ್ಷಕ ಎಂಬುದಾಗಿ ಕರೆದಿದ್ದಾರೆ. ಈ ಆಶ್ಲೇಷಾವಲಿ ಸೇವೆಗಳನ್ನು ಯಾಕೆ ಮಾಡಬೇಕು? ನಾವು 76 ಪಿಂಡ ಪ್ರದಾನವನ್ನು ಮಾಡಿಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಈ 76 ಪಿಂಡ ಪ್ರದಾನ ಅಂತಂದರೆ ಪಾಂಡವರ ಮೊಮ್ಮಗನಾದಂಥ ಪರೀಕ್ಷಿತ ರಾಜನಿಗೆ ತಕ್ಷಕ ಎಂಬಂಥ ಸರ್ಪರಾಜ ಕಚ್ಚಿ ಅವನನ್ನು ಸಾಯಿಸ್ತಾನೆ. ಅವನಿಗೆ ಶಾಪ ಇರುವ ಕಾರಣ ಆ ತಕ್ಷಕನು ಅವನಿಗೆ ಕಚ್ಚುತ್ತಾನೆ. ಹಾಗೆ ತಂದೆ ತೀರಿಕೊಂಡಂಥದ್ದು ಸರ್ಪ ಕಚ್ಚಿದ್ದರಿಂದಾಗಿ ತಂದೆ ತೀರಿಕೊಂಡಿದ್ದಾನೆ ಎಂಬಂಥ ವಿಷಯ ಅವನ ಮಗನಾದ ಜನಮೇಜಯನಿಗೆ ಗೊತ್ತಾಗ್ತದೆ. ಅವನಿಗೆ ಬಹಳ ಕೋಪ ಬಂದು ಈ ಒಂದು ಎಲ್ಲ ಸರ್ಪ ಸಂಕುಲಗಳನ್ನೇ ನಾಶ ಮಾಡಿಬಿಡ್ತೇನೆ, ಭೂಮಿಯಲ್ಲಿ ಸರ್ಪಗಳೇ ಇಲ್ಲದ ಹಾಗೆ ಮಾಡ್ತೇನೆ ಎಂಬುದಾಗಿ ಸಂಕಲ್ಪ ಮಾಡಿಕೊಂಡು ಆವಾಗಿನ ಋಷಿಮುನಿಗಳನ್ನೆಲ್ಲ ಕೂಡಿಕೊಂಡು ಬಹಳ ದೊಡ್ಡದಾದಂಥ ಸರ್ಪಯಾಗವನ್ನು ಮಾಡ್ತಾರೆ. ಆ ಸರ್ಪಯಾಗದಲ್ಲಿ ಒಂದೊಂದು ಆಹುತಿಯನ್ನು ಕೊಡಲಾಗಿ ಒಂದೊಂದು ಸಂಕುಲಗಳು ಆ ಅಗ್ನಿಯಲ್ಲಿ ಬಿದ್ದು ಸುಟ್ಟು ಹೋಗ್ತದೆ. ಹೀಗೆ 76 ಜಾತಿಯ ಸಂಕುಲಗಳು ಆ ಭಸ್ಮದಲ್ಲಿ ಅಗ್ನಿಯಲ್ಲಿ ಸುಟ್ಟು ಹೋಗ್ತದೆ. ಉಳಿದದ್ದು 8 ಮಾತ್ರ ಇರ್ತದೆ. ಅದರಲ್ಲಿ ಎಷ್ಟು ಆಹುತಿಯನ್ನು ಕೊಟ್ಟರೂ ಸಹ ಆ ತಕ್ಷಕ, ಅವನ ತಂದೆಯನ್ನು ಕಚ್ಚಿದಂತಹ ತಕ್ಷಕ ಅಗ್ನಿಯಲ್ಲಿ ಬೀಳ್ತಾ ಇಲ್ಲ ಎಂಬುದನ್ನು ಅವನ ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ಅವನಿಗೆ ಬಂದು ಅವನ ಜ್ಞಾನ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ನೋಡ್ತಾನೆ. ಅದನ್ನು ನೋಡಲಾಗಿ ಇಂದ್ರನ ಆಸ್ಥಾನದಲ್ಲಿ ಇಂದ್ರ ಕುಳಿತುಕೊಳ್ಳುವಂಥ ಸಿಂಹಾಸನದ ಕಾಲಿಗೆ ಈ ತಕ್ಷಕ ಸುತ್ತು ಹಾಕಿಕೊಂಡಿರ್ತಾನೆ. ಇವ ಎಷ್ಟು ಮಂತ್ರ ಹೇಳಿದ್ರು ಆ ಇಂದ್ರ ಸಹಿತವಾಗಿ ಬರಬೇಕಿಲ್ಲದೆ ಹಾಗೆ ಬರುವುದಿಲ್ಲ ಎಂಬುದನ್ನು ಆ ಋಷಿಮುನಿಯು ಸಂಕಲ್ಪ ಮಾಡಿಕೊಂಡು ಇಂದ್ರ ಸಹಿತ ತಕ್ಷಕಾಯ ಸ್ವಾಹ ಎಂಬುದಾಗಿ ಆಹುತಿಯನ್ನು ಬರ್ತಾನೆ. ಆ ಕ್ಷಣದಲ್ಲಿ ಆ ಇಂದ್ರನ ಸಿಂಹಾಸನ ಸಮೇತ ಭೂಮಿಗೆ ಮೇಲಿಂದ ಕೆಳಗೆ ಬರ್ತಾ ಇರ್ತಾರೆ. ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಒಬ್ಬ ಆಸ್ತಿಕ ಆಡುವಂಥ ಒಬ್ಬ ಋಷಿಮುನಿಯ ಮಗ ಆಸ್ತಿಕ ಅವನು ಬಂದು ಈ ಜನಮೇಜಯನನ್ನು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ತಾನೆ. ಎಲ್ಲ ಒಂದು ದೇವತೆಗಳ ಷಡ್ಯಂತ್ರ, ಈ ಒಂದು ನಾಗಗಳನ್ನು ಉಳಿಸುವುದಕ್ಕೆ ಬೇಕಾಗಿ ಆ ಒಂದು ಆಸ್ತಿಕ ಇರುವಂಥ ಬ್ರಾಹ್ಮಣ ಭಟು ಬಂದು ಆ ಜನಮೇಜಯನನ್ನು ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾನೆ. ಅವನ ಪ್ರಾರ್ಥನೆಗೆ ಆ ಜನಮೇಜಯ ಮೆಚ್ಚಿ ಅವನಿಗೆ ವರವನ್ನು ಕೇಳಲಿಕ್ಕೆ ಹೇಳ್ತಾನೆ. ಇಂದೆಲ್ಲ ಒಂದು ಯಾಗ ಆಗಬೇಕು ಅಂತಿದ್ರೆ ಬ್ರಾಹ್ಮಣ ಆದಿಗಳು ಬಂದರೆ ಅವರಿಗೆ ತೃಪ್ತಿಯಾಗುವಷ್ಟು ದಾನವನ್ನು ಕೊಡಬೇಕು ಎಂಬುದಾಗಿತ್ತು. ಬ್ರಾಹ್ಮಣಾದಿಗಳು ಅಂತಲ್ಲ, ಯಾವುದೇ ಒಂದು ಹಸಿವಿನಿಂದ ಬಂದಂಥ ಯಾವುದೇ ಒಂದು ಮನುಷ್ಯನಿದ್ದು ಅವನಿಗೆ ತೃಪ್ತಿಪಡಿಸಬೇಕು ಎಂಬುದಾಗಿ ರಾಜರಿಗೆ ಎಲ್ಲ ನಿಯಮಗಳಿತ್ತು. ಹಾಗೆ ಆಸ್ತಿಕ ಅವನಿಂದ ಭಾಷೆಯನ್ನು ತಗೊಳ್ತಾನೆ. ಭಾಷೆಯನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡ ನಂತರ ನಿನಗೇನು ಬೇಕು ಎಂಬುದಾಗಿ ಕೇಳಲಾಗಿ ನಿನ್ನ ಸರ್ಪಯಾಗವನ್ನು ಈ ಕ್ಷಣ ನಿಲ್ಲಿಸಬೇಕು ಎಂಬುದಾಗಿ ಹೇಳ್ತಾನೆ. ಅವನ ಕೊಟ್ಟ ಮಾತಿನ ಪ್ರಕಾರ ಆ ಸರ್ಪಯಾಗವನ್ನು ಅಲ್ಲಿಗೆ ನಿಲ್ಲಿಸ್ತಾನೆ. ಆ ತಕ್ಷಕ ನಿಜ ರೂಪದಲ್ಲಿ ಪ್ರತ್ಯಕ್ಷನಾಗಿ ಆ ಒಂದು ಬ್ರಾಹ್ಮಣ ಭಟುವಿಗೆ ವರವನ್ನು ಕೊಡ್ತಾನೆ. ಯಾರು ಅಷ್ಟೇಶಾವಲಿ ಸೇವೆಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಳ್ತಾರೋ, ಈ ಒಂದು ಸರ್ಪಯಾಗದಲ್ಲಿ ಮರಣ ಹೊಂದಿದಂಥ ಎಲ್ಲ ಸರ್ಪಗಳಿಗೆ ಯಾರ್ಯಾರು ಪಿಂಡ ಪ್ರದಾನವನ್ನು ಮಾಡಿಕೊಳ್ತಾರೋ ಅವರಿಗೆ
ಅವರ ಕುಟುಂಬದಲ್ಲಿರತಕ್ಕಂಥ ಯಾವುದೇ ರೀತಿಯ ಸರ್ಪ ವಧ ದೋಷಗಳಿದ್ರು, ಜ್ಞಾತ ಅಜ್ಞಾತಕೃತ ತಿಳಿದೆಯೂ ಆಗಿರತಕ್ಕಂಥ ಯಾವುದೇ ರೀತಿಯ ಸರ್ಪದೋಷಗಳಿದ್ದರೂ ಅದನ್ನೆಲ್ಲ ನಿವಾರಣೆ ಮಾಡಿಕೊಡ್ತೇನೆ. ಮತ್ತು ಅವರ ಶರೀರದಲ್ಲಿರತಕ್ಕಂಥ ಚರ್ಮರೋಗಾದಿಗಳು, ಗಂಟು ನೋವಾದಿಗಳು, ರಕ್ತ ಸಂಬಂಧ ಕಾಯಿಲೆಗಳೇನಾದಲ್ಲಿ ಅದನ್ನೆಲ್ಲ ನಾನು ನಿವಾರಣೆ ಮಾಡಿಕೊಡ್ತೇನೆ ಎಂಬುದಾಗಿ ಆ ತಕ್ಷಕನು ಆ ವಟುವಿಗೆ ವರವನ್ನು ಕೊಡ್ತಾನೆ. ಅದೇ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ಆ 76 ಸರ್ಪ ಸಂಕುಲಗಳಿಗೆ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ನಾವು ಪಿಂಡ ಪ್ರದಾನವನ್ನು ಮಾಡಿಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಮಾಡಿದಂಥ ಸೇವೆಯನ್ನು ಆ ನಾಗಸಂಕುಲಗಳು ಸಂತೋಷದಿಂದ ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡಿಕೊಂಡು ಈ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಬರತಕ್ಕಂಥ 10 ಸಂವತ್ಸರ ಮನಸ್ಸಿನ ಅಭಿಷ್ಟಗಳನ್ನೆಲ್ಲ ಪೂರ್ಣ ಮಾಡುವುದರೊಂದಿಗೆ ಅವರ ಗೃಹದಲ್ಲಿರ್ಬೋದು, ಅವರಿಗಿರ್ಬೋದು ಬರತಕ್ಕಂಥ ಯಾವುದೇ ರೀತಿಯ ಸರ್ಪ ಸಂಬಂಧ ರೋಗಗಳಿದ್ದು ಅದನ್ನೆಲ್ಲ ನಿವಾರಣೆ ಮಾಡಿಕೊಟ್ಟು, ಸರ್ಪ ಸಂಬಂಧವಾಗಿರತಕ್ಕಂಥ ರೋಗಗಳಿದ್ದರೆ ಅದನ್ನೂ ಸಹ ನಿವಾರಣೆ ಮಾಡಿಕೊಟ್ಟು ವಿಜಯರತ್ನಕಾರಿಂದ ಅದರಿಂದ ಪ್ರಖ್ಯಾತವಾದಂತಹ ನಾಗರಾಜನು ಈ ಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೆ ಬರತಕ್ಕಂಥ 10 ಸಂವತ್ಸರವನ್ನು ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ರಕ್ಷಣೆ ಮಾಡಿಕೊಳ್ಳಬೇಕು ಎಂಬುದಾಗಿ ಭಕ್ತಿ ಶ್ರದ್ಧಾಪೂರ್ವಕವಾಗಿ ಆ ನಾಗರಾಜನನ್ನು ನಾವು ಮಾಡತಕ್ಕಂಥ ಪ್ರಾರ್ಥನೆ. ಪ್ರಭಾಯಿವೆ ಎಲ್ಲರೂ ಹೇಳಿ ಸ್ವಸ್ತಿ ಶ್ರದ್ಧಾಂ ಮೇಧಾಂ ಯಶಃ ಪ್ರಜ್ಞಾಂ ವಿದ್ಯಾಂ ಬುದ್ಧಿಂ ಶ್ರಿಯಂ ಬಲಂ ಆಯುಷ್ಯಂ ತೇಜಃ ಆರೋಗ್ಯಂ ದೇಹಿ ಮೇ ಜಗದೀಶ್ವರ. ನಾಗದೇವರ ಪಾದಾರವಿಂದಕ್ಕೆ ಗೋವಿಂದಾರೇ ಗೋವಿಂದ, ನಾಗೇಶ್ವರಿಯಮ್ಮನವರ ಪಾದಾರವಿಂದಕ್ಕೆ ಗೋವಿಂದಾರೇ ಗೋವಿಂದ. ಪ್ರಾರ್ಥನಾಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಹರಿವಾಣವನ್ನು ತರ್ತಾರೆ. ಎಲ್ಲರೂ ಅಕ್ಷತವನ್ನು ಹರಿವಾಣದಲ್ಲಿ ಹಾಕಿ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಯಾರಿಗಾಗಲಿ ಜಗದೀಶ್ವರ.